मरिगला के मरिगला के बाड़े देलु तू हाँ कि कौन दे दिल खाए वो पड़ू के दे दो नहीं के बाड़े दिल तू बाड़े दिल के बाड़े दिल खाई जाओ से डांडू पड़ो रे से फिंगले से टाकस केन पड़ो धीरे धीरे खा लो टंटी लगी जियो तेरा दिल भी जाना बेकरार हो जाए तेरा दिल भी जाना बेकरार फिंगी पर तू